હેલો ભગવાન આજે હું બહુ જ સરસ મજાની એક રેસિપી લઈને આવી છું જે ગુજરાતીઓના ખાસ કરીને સૌરાષ્ટ્ર કાઠિયાવાડની પ્રિય વાનગી ચોળેલું તો જ્યારે પણ એક રસાવાળું શાક જોવે ગુજરાતના લોકો અને ચોળીને ના ખાય એવું બને જ નહીં તો આજે મેં ઘણી જગ્યાએથી વિડીયો એક્સેપ્ટ કર્યા છે અને બધાએ ચોળીને જે ખાવાની જે મજા લેતા હોય એ મેં એકઠા કરીને વિડીયો પોસ્ટ કરું છું કારણ કે હું આજે ગુજરાતી બોલું છું અને ગુજરાતીઓની ફેમસ વાનગી હોય એટલે ગુજરાતી તો આજે જે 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 ગુજરાતી લોકો વિડીયો જોતા હોય ને એ લોકોને ગમી હોય ને વાનગી તો જરૂરથી એક વખત એક ગુજરાતીને આ વિડીયો મોકલજો જેથી એમને પણ રસ પડે અને મોઢામાં પાણી આવે જોઈને તો લગભગ મારા ખ્યાલથી બધા જ આપણા સૌરાષ્ટ્રના લોકો આવી રીતે રસાવાળું શાક હોય તો ચોળીને ખાતા જ હશે એટલે જે લોકોને ગમે ને એ એક જગ્યાએ તો આ વિડીયો શેર કરજો જ અને લાઈક કોમેન્ટ જરૂર કરજો પણ શેમાં ચોળવાનું છે શેનું ચોળીને ખાવાનું છે કયા શાક સાથે તો જાજા ભાગે આપણે બધા રીંગણા બટેટાનું શાક દૂધીનું શાક તુરિયાનું શાક આખા રીંગણાનું શાક આવું રસાવાળું શાક હોય ત્યારે આપણે બધા ચોળીને ખાતા હોઈએ તો આને બનાવવાની પણ રીત જોઈએ ને તો આમ તો ગુજરાતીઓની તો ફેમસ છે એટલે આવડતી જ હોય પણ આમાં વિડીયો પોસ્ટ કરું છું એટલે એની વાનગી તો બનાવે જ પડે તો આપણે હવે બનાવશું રીંગણા બટેટાનું શાક અને રોટલી સાથે કચુંબર અને મસ્ત મજાની છાસ તો આવી મસ્ત રેસીપી હોય ત્યારે એમાં ચોળીને ખાવાની અને ખાસ કરીને મને આ ચોળીને ખાવાની જ્યારે હું શરૂઆત કરું ને ત્યારે મને મારા દાદી બહુ યાદ આવે એ એટલા માટે ચોળીને ખાતા કે એમને દાંત ન હતા પણ આજે મને એને યાદ કરીને પણ મને તો દાંત બહુ સારા છે પણ છતાંય હું ચોળીને ખાઉં છું પણ આજે ખાવાની મજા છે ને એ ગુજરાતી લોકોને જ ખબર પડે તો ખરેખર છે ને મસ્ત દુનિયો तो आ रेसिपी हूँ हमें बनावा जा रही छूँ जो बद्धाज के बताया घना बदा लोगों वीडियो से चोरी ने रस खाए तो चलो बनाए रींगणा बटेटा शाक तो अभी मैं ये हिंदी बोलूँगी क्योंकि ये सब्जी की हाँ मैं रेसिपी डाल रही हूँ वीडियो में तो ये बैंगन और आलू की सब्जी का मैं चूरा बनाने वाली हूँ तो ये अभी मैं सब्जी बना रही हूँ तो मैंने एक पैन में आ, मतलब कुकर में तेल डाला है और यहाँ पे मैं हींग से तड़का दे रही हूँ तो ये आलू की और बैंगन की सब्जी रसादार बनती हैं जैसे ये वीडियो में मैंने सबको बताया है कि सब मिलावट करके खा रहे हैं चूरा बना के खा रहे तो ये हमारे गुजरात की फेमस सबकी प्रिय रेसिपी है ये तो है एकदम विलेज स्टाइल सिंपल शादी और इसमें ज़्यादा मसाले भी नहीं हैं नमक हल्दी और पिसी हुई लहसुन की चटनी डाली है धनिया जीरा पाउडर डाला है और थोड़ा सा ज़्यादा पानी डालते हैं इसमें और एक, एकदम रसादार सब्ज़ी बनाते हैं ये तो एकदम पकी हुई सब्जी होती है मतलब इसमें आ, बहुत ये जो टुकड़े होते हैं बैंगन आलू के वो भी इतने दिखते नहीं हैं इतना पका देते हैं और फिर उसको रोटी को चूरा बना के ये सब्जी उसमें डाल के खाते हैं तो इसमें कोई खास रेसिपी नहीं है लेकिन विलेज स्टाइल रेसिपी है गुजरात के सौराष्ट्र के जो लोग हैं उनको ये बहुत प्रिय होती है तो रोटी भी ऐसे बनाते हैं कि बेल लिया इसके ऊपर तेल लगाते हैं और फिर उसके ऊपर एक आटे का डस्टिंग कर देते हैं फिर उसको मतलब मोड़ देते हैं जैसे कचोरी बनाते हैं वैसे और फिर से उसको बेलते हैं तो एकदम फुली हुई ये रोटी बनती हैं और बड़ी बड़ी सी रोटी बनाते हैं जैसे चूरा करने में बहुत मज़ा आता है तो ये मैंने रोटी अभी एक बार बेल ली और दूसरी बार मैं बेल रही हूँ और ये सीटियाँ भी होने लगी देखिए ये विशल हो के हमारी सब्जी रेडी है कितनी मस्त रसादार सब्ज़ी बनी है तो ये मैंने जब बनाया तो ये सब्जी रेडी हुआ तो मेरे घर के पास में एक भीख मांगने वाले लोग निकलते हैं वो निकले तो उनको बहुत भूख लगी थी तो मैंने बड़ी बड़ी रोटी और सब्जी उनको भी खिलाया है देखिए मैं बड़ी सी रोटी बना रही हूँ ये जैसे बड़ा पराठा होता है वैसी बड़ी बड़ी रोटी बनानी होती है इसमें छोटी छोटी रोटी तो आप बहुत सारी खा जाएंगे इसमें दो तो रोटी खानी है तो बड़ी बनानी है तो मैंने रोटी भी बनाई है और इसको घी लगा के एकदम से जैसे बैंड बना देते हैं इसको हाथ से देखो मैं कर रही हूँ ऐसे तो ये मेरी मम्मी ऐसे हमें रोटी खिलाती गरम गरम तो मुझे उसकी याद आ गई देखो मैं उसको भी बैंगन की सब्जी और रोटी दे रही हूँ जो मेरे घर के पास में कूड़ा इकट्ठा करते हैं और निकलते हैं छोटे छोटे दो बच्चे थे तो मैंने उनको भी छाछ और सब्जी रोटी खिलाया तो उनको भी देखे कितने खुश हो गए वो तो अभी हम वापस हम भी खाना खा लेते हैं चलो तो देखे ऐसे ही चूरा बनाते हैं रोटी और उसका अच्छे से चूरा बना के और उससे भी ज़्यादा बनाना है तो मिक्सर में भी आप पीस सकते हैं लेकिन हाथ से जो चूरा बनाते हैं ना खाने की मज़ा ही कुछ और है तो उसमें बैंगन की सब्जी हाँ अच्छे से डालनी है और ये जो रसा होता है इसमें वो ज़्यादा डालना है थोड़ा सा गर्म लग रहा है और उसमें जिसको बहुत पसंद है वैसे वो बटर मिल्क छाछ भी डालते हैं और अच्छे से मिला देना है मतलब तो कहीं भी आलू बैंगन का टुकड़ा नहीं रहना चाहिए ऐसे ये चूरा बना देना है देखिए कितने ज़ोर से हाथ से वो बना रही हैं तो ऐसे बना के और ये मिलावट करके गुजराती वनों फेमस चोड़ेलू रेडी से तो रेडी टू सर्व चलो खाई लिए बता चोड़ेलू तो थैंक यू सो मच फॉर देखने के लिए ये वीडियो का क्या है कि ये हमारी गुजरात की फेमस है इसलिए तो मैंने ज़्यादा गुजराती बोला है लेकिन जो रेसिपी थी उसमें मैंने हिंदी बोला है तो आप भी बना सके और खाइए खिलाए सबको पसंद आया होगा તો એ ગુજરાત મેં તો સૌ પસંદ પસંદ હે તો મેરી વિડીયો કોઈક શેર કમેન્ટ ઓર મેરી ચેનલ કો સબસ્ક્રાઈબ કીજે કાં થેન્ક યુ સો મચ ફોર વોચિંગ એન્જોય રીંગણાં બટેટાનું શાક અને ચોળેલું સાથે છાશ પાપડ કચુંબર જે પણ આપણી સાથે હોય તે ખાવાની મજા લઈએ અને ખાસ કરીને બપોરના લંચમાં આ મળી જાય તો બહુ જ મજા આવે જમવાની તો જો આજે એકદમ મસ્ત રેસિપી એકદમ સીધી સિમ્પલ અને સાદી રેસીપી તૈયાર કરી છે તો જેને પસંદ આવ્યું હોય તે બનાવજો અને વિડીયો કો લાઈક કરજો થેન્ક યુ